Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. A dengue awareness drive. So this is a continuation of the drive we had yesterday in Bartlem. So we went house to house to basically encourage people to keep their surroundings clean because now cases are rising in Panjim. And this is just our way of reaching out to the people and helping them. पणजे बीजेपी युवा मोर्चा आणि तालिगांव युवा मोर्चा इन असोसिएशन विथ CCP आणि रोटरी क्लब ऑफ पणजी म्हणजे डिफरंट सगळ्या ग्रुप्सांक घेऊन आज आम्ही पणजे हे वॅक्सिनेशन ड्रायव्ह ताजी अवेरनेस आणि डेंग्यूचे अवेरनेस करपाक आज आमी पणजेन स्टार्ट केल्ले आसा. काल आमी बाटले एरियान जी आमची CCP एरियान पडटा ती स्टार्ट केल्या. एवरी विकेंड आमी अशे एक दोन पार्ट करत रावतले आणि आमकां बरो सपोर्ट मेळ्ळा आमचे यंग आणि डायनेमीक डेप्युटी मेयर एज वेल एज मेयर. आणि अशेंच पणजेकारांक एक अपील करता की ताणें आपली सरावंडींग सगळी क्लीन दवरची. आज सेंट्रल पणजेन आमी डेंग्यू अवेरनेस ड्रायव्ह घेतला. आमी पळयता की जश्यो मलेरिया केसीस देंवल्या फाटल्या वर्साच्यान डेंग्यू केसीस पणजेन खूब वाडल्या. सो आमी CCP म्हणून स्टेप्स घेत आसा म्हणजे क्लिनिनेस ड्रायव्ह आमी प्रत्येक वॉर्डान घेता. आमचे फॉगिंग जे आसता ते प्रत्येक वॉर्डान चालू आसा जून म्हयन्याच्यान. जो स्प्रे मारपाचो तोय मारता पूण हांव लोकां कडेन मागता की हे जे आमी पॅम्पलेट्स वाटल्या ताजे जे कितें आमी डूज एंड डोंट्स दिला ते फॉलो अप करचे